उत्कर्ष जी ई रौरे खाती हां नमस्कार ते हवा ही तैनी भइबो का बस बस परेशान से एक ही लाइन गाना लिखाइले बा अभी भी लिखाइले ना ना रुक हम कहत नहीं कि हित हवा ही तैनी भइबो निभइबो का और केकरा से कहे आहू फलाना वा से मरबो कहेगे बा ज्यादा नहीं कहे के गरियावे के बा लेकिन लिमिट में। तो उत्कर्ष मामा जी हम नहीं कहता के मामा तू हमार मामा ना लगबो बबुआ कहता कहे के भाई है कि कमरे के नीचे पहिर के आँखों में ली साड़ी हो अब बबुआ के सब मौसी अच्छा टल छिनारी लेकिन बबुआ के नहीं कहे के बा कि कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी और गोलू जी थोड़ा सा धीरे रखो उत्कर्ष के सब बहिनिया छाटल छिनारी उत्कर्ष जी अपना दीदिया के ससुराली आई तो हमारा रउआ से हम एकदम डेरात नहीं गए ठीक बा रउआ हइसे ताकि चाहे होइसे ताकि ठीक कि और यही में कहे के बा कि कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी हो कमर के नीचे पहिर के घूमेली साड़ी हो और बहिन के छोड़ के कहे के बा उत्कर्ष के सब बुआ छाटल छिनारी अनुपमा दीदी सुनिए मोबाइल मत चलाइए हमारो टाइम रहे मोबाइल चला गई हम ना मोबाइल चलावत रहिए तो कहे के बस सुनी तुम तो धोखेबाज हो भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो धोखेबाज वाला गाना उनके पास शूट करत रहे और यही में गोलू जी आवे के बाद कि तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम सनम ऐसे करोगे
रहे हमारे गाड़ी गीत और लोग हमरा के गरिए गावे के बुलावेला। हम ई सोहर गाई बियाह के गीत गाई इतना मतलब रहेला। मंच पर चढ़ते लोग डिमांड करला कि गाड़ी गाओ। मयंक जी हम देखत नहीं रहुआ की नींद आवता, लेकिन तनी ऐसा कष्ट करे के पड़ी कि सब एजा अपने बा और कहे के बा बबुआ के मामा ही खातिर कि एकदम गरिया दी उत्कर्ष जी के जय देवुका के बगल दे चुनू मामा के गरिया दे के है चोनू मामा मुझे बिछावा पर चोनू मामा की चोनहर मामा चोनहरो मामा ना कह जाला बक चोनहर मामा कह जाला। कहाँ बानी अच्छा बाग वहाँ के सीधवा आदमी बानी काहे रे सब गाड़ी सुनावत है जे टेढ़ बा उनके के सुनावल जरूरी बा। बोलू भैया ने मनो के चला ना तो वो गाड़ी सुन ना तो चौकिया बाजार के मालिक बोले तो मालिक के गाड़ी देबे जे मामा के गाड़ी देबे के बत वो मालिकारे के गाड़ी देबे नहीं जब उत्कर्ष जी के गाड़ी आवे के भाई मामा केहू होके काहे कि ई जवन दुख देले बड़े अगला बार से तो नामो ना लिए हमार कि हेमा पाड़े के बुलावे के बाकी ना खाली कहे ना भाई मंच पर बेइज्जत कर देबे लेकिन कहे के बा कि लाल मरे चाहिए आहाला हल के पीसा और उत्कर्ष जी सुनी ध्यान से उत्कर्ष के पीछावे छपाई मर जाए हाला हल के पिसाई का नाम है चोनहर मामा मंच पर आगे बताइए। चुटुलू मामा कौन नाम है दादा आई के नाम धइले रहे चुटुलू मामा में गोलू जी हम कुछ पूछ दी वहां से का बचपन में चटल रही कि माई बाप कह दिल कि चुटलू मामा नाम में रख दई कर इमली वो घरी 8 आना का मिलत रहे। अच्छा उत्कर्ष भैया के बड़े भाई लेकिन वो शरीफ है उनको नहीं बोलेंगे कुछ हवे जौन बड़ा नुटेड़ उनको के सोच करे के बा कहे के बा कि बहड़ की थ्रेसर हिया कि बहड़ की थ्रेसर हिया छोटा की मशीन हो आ जमीन छोड़ के उड़ा जमीन छोड़ के उड़ा आ उत्कर्ष के बहिन हो और दीदी एक और गाड़ी गीत रहे टाइम ज्यादा हो गई ठंडा बहुत लागत था कहे के बाद कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो अदुगो जो बना रखे के को बेग मिली हो सुनी रहुआ मुंह पर हाथ रख के हंसी मत इरा भाई में गलती रहे जब वो जानत रहन के हेमा पड़े आई है तो अच्छा फैसिलिटी देवे के चाहिए तो जानबूझ के ऐसे कैले हैं कहल जाला नु मुंह में अंगूरी कैल जाला गाड़ी सुने खातिर तो उहे मुंह में अंगूरी कैले रह अभी बहुत गाड़ी बा जना से लजा के भाग जी जैसे हमने के गरी आई जाता कहे के बा कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो बबुआ की मौसी के नेक मिली हो दुगो जो बना हरिया पर दे
मैग जी, मैं चाहती हूँ कि उत्कर्ष जी सामने आ जाइए। अब वो वीडियो यूट्यूब पर चढ़ी हो से का कोई बता से डर थोड़े लगल ना ई बात हम हो जावा आज अब कहां भाग के जेबो। दीदिया के ससुरारी आइल बड़ा तो स्वागत करल जरूरी बा। ठीक है, लेकिन ये बार बार एक और बात कह रहे हैं क्या? प्रशांत जी इतना तो हमको सुना दिया आप लोग, लेकिन हमारे भी जीजा हैं तो इनका भी हक बनता है कि इनके जीजा जी की तरफ से पहले थोड़ी देर के लिए पहले इनका से पूछा कि इनका ठंडा निकल लगा ई कॉलर खोल के बटा में चैन खोल के का साबित करता है। कुर्सी है जला दे ना नहीं जो बैठी ना बैठी जो जब तू दुख देले बड़ा ना बबुआ बुआ जीवन याद रही। मोतिहारी में हम जब आइल बने ऐसे कार्यक्रम बहुत बा, लेकिन जवन ई दुख हमनी के देले बड़े वो हमनी के हमेशा याद रही है। कहे के बा कुछ गलत मत सोचो, ये हमने की यहाँ रीति रिवाज कि रहारी के तीन पता तीनों का चना ये सोचो थे कि हम कहाँ के प्रोग्राम बुकिंग ले ले रहे हैं जी के धीरे ये इनका अफसोस होता है। लेकिन कहे के बाद कि रहारी के तीन पता तीनों का चना उत्कर्ष जी के सब उत्कर्ष जी के सब कहे के का बाबा कि उत्कर्ष जी के सब बहनिया आ सब के सब खेला सुनी सुनी पैसा दे के जाए के लिखे जो रहे के बाबा रगो सोचम के नेक दे के हम नीचे उतर जाए ना ए जे रहे तारा के जाए ना दे। हाँ 200 के नोट चमका का करबो एही में हम गीत गइले रहे कि नमरी पनमरी उड़ा वाला गजब हमारी पनमरी उड़ा वाला गजब कोई दिहला ए भैया गजब कोई दिहला ए भैया गजब कोई दिहला ए भैया। अजय भैया टोपी वाले भैया बगल में अनुपमा दी के बगल में थोड़ा मंच पर आप आइए आप आइए। रउआ बबुआ के बड़का पापा है नु रउआ के ना करी बड़का पापा छोड़े उत्कर्ष भैया को जीजा है ना हम का करीबे ना करो ई कौन बात ई गलती कइले बने तिनका के करी आवत भाई हो गइले ना ना छोड़ल नहीं ना कहे के बा कि ना मारी पना मारी उड़ावा गजब गई दिहला ए भैया हमारी पनमरी उड़ा वाला गजब कोई दिहला ए भैया। और यही में उत्कर्ष के मुहा वाला जवाला गजब गई दिहला ए भैया। और आप कहे के बा कि जई बकी करब डरा जई बकी करब डरा गन तारा बाप के ना हो जई बकी करब डरा गन तारा बाप के ना हो अरे बाप के ना हो तारा दादा के ना हो बाप के ना हो अरे जही बकी करब डरा जय बकी अरे मैं खिसियाए के नहीं थे उत्कर्ष जी सुनी ताकि है ने रौरे पगावल जाता